कहाँ ले आए दाई तुमन? हमन बिलासपुर, अशोकनगर। हाँ। बगदई माता। हाँ। हाँ, डीएलएस कॉलेज। ओही मेर ले आए हे? हाँ, ओही मेर ले आए। अब के दिन होगे तुमन ला आए कथा सुने बर? काल के आए हन। काल के के बजे के आए हे? हमन आए हन 11-12 बजे। हाँ, कतेक झन आए हे? हमन आए हन 10-12 झन नइ हन, हाँ। तीने चार झन हन। हाँ। मोर भांची हे, मोर भांचा हे, मोर भांचा बहू हे, नाती हे। सब झन हे के? हाँ, सब झन हन। त रात में परेशानी थोड़ी होइस हे? नहीं, नहीं, कोई परेशानी नहीं है। बढ़िया सुने हन, बढ़िया, हाँ, नाचत रहिस तेला देखे हन। हाँ। अच्छा लगिस हे। हाँ। अब भाई शिव पुराण सुने ला आए, हाँ, त अच्छा जगह म आए त अच्छा लगही। अब भंडारा में बढ़िया खाना वाना खाए हन? बढ़िया खाए हन, बढ़िया रहे हन, बढ़िया घूमे हन। हाँ। अभी गे रहेन महादेव में, हाँ। महादेव में जल चघाए हन। हाँ। हमर ए सब मोहल्ला का आदमी ओती गे हे, हाँ। तेन लइका मन ला देखे हन, ओ सब संगी मन ला भेंटे हन, त बढ़िया ओ सब जल चघाए हन, पाँव परे हन, हाँ। आए हन, है ना? हाँ। आगे दीदी, हाँ, बने लागिस भाई, बढ़िया घूमे हन। हाँ। मस्त शिवलिंग में गे रहे हन, जल उल चघा के आए हन। हाँ, हाँ। हाँ। अब खाना पीना बढ़िया मिलिस हे? हाँ, भंडारा में जाके, हाँ, खाना वाना खाए। तुमन ला दीदी, के दिन होगे आए? हमू मन ला 2 दिन होगे। 2 दिन होगे आए? हाँ। हाँ, बढ़िया खाना वाना मिलिस हे? हाँ, बढ़िया खाना मिलिस भंडारा में। हाँ। अउ कोनो मेर जाहू जइसे अगर कथा वथा होही महाराज के तो, जइसे अंते होही तो। चल ले बनाओ। हाँ, हाँ। तुमन ह दीदी? हमू मन। हाँ। आशा लगाए हन। हाँ, हाँ। त कोनो मेर मिल जाही, आगे। अउ एती अच्छा परस में होही त। चाय वाय मिलत रहिस हे, चाय? हाँ, पिए ना गे रहे हन। हाँ, निशुल्क चाय, पोहा। हाँ, सब खाए। हाँ, हाँ। नानी से थे। हाँ। तुमन कोन गाँव ले आए नोनी? हम बिलासपुर ले आए हन। बिलासपुर ले आए कथा सुने बर? हाँ। कब, बस में आए कि ट्रेन में आए? ट्रेन में, ट्रेन में। अउ कब के आए हे? कल के। कल के आए हे? हाँ। रात रुके रही हे? हाँ। हाँ, आज शाम तक जाबो। हाँ, अउ भोजन पानी बढ़िया मिलिस हे? बहुत अच्छा। हाँ, अउ कोनो कथा होही त? हाँ। हाँ। तुमन कोन करा ले आए नोनी? एरमसही से। एरमसही ले आए हे? हाँ। एक गुड्डू घलो लाए हे? हाँ। हाँ, वो तो सूत गे। हाँ, सो गे। हाँ, पदोवत थोड़ी से लइका। नहीं पदोवत रहिस हे, बहुत, हाँ, खेलत, हाँ, रहिस हे। हाँ, हाँ। हाँ। तुमन कहाँ ले आए दीदी? एरमसही ले। एरमसही ले आए कथा सुने बर? हाँ। अउ आ रहे हे का घर? नहीं। नहीं आ रहे? हाँ। कथा सुने नहीं आ रहे? पहली बार आए। हाँ, अउ होही त आबे, कोनो कथा होही त। आबो, भगवान, हाँ। बुलाही अपन। बने लागत हे? हाँ, बने लागत हे। अउ महाराज कुछ बताथे कि नहीं, हम लोग पालन करथे कि नहीं? हाँ। हाँ। करथन। हाँ। तुमन कोन गाँव ले आए हे? हमन देवरी भाटापारा। देवरी भाटापारा ले आए कथा सुने बर? हाँ। के दिन होगे इहाँ ला सुनत कथा? आज 2 दिन। आज 2 दिन होगे कहिथे। हाँ। अउ भोजन पानी बढ़िया मिलिस भंडारा में? हाँ, बढ़िया मिलिस हे, पोहा मिलिस हे, हाँ। चाय मिलिस हे, बिस्कुट मिलिस हे। हाँ। अउ का कहिथे, हलवा मिलिस हे। हाँ। अउ खाना मिलिस हे। हाँ। एक नंबर भोजन। हाँ। हाँ। अउ कोनो कथा त आहू सुने? हाँ, आबो। हाँ, बने लगत हे कहिथे? बने लगत हे। हाँ। कहाँ ले आए हे? बिलासपुर ले आए हन। हाँ, एकर संगे में? हाँ, संगे में बिलासपुर ले आए हन। बढ़िया खाना पीना सब मिलत हे, नाश्ता पानी, चाय वाय सब। नहाए धोए सबके व्यवस्था बनाए हे। अउ आ रहे हे का कथा सुने? पहली बार आए हन इहाँ ले मैं। हाँ, बने लगत हे कि सब झन एक ही जगह ले आए कहिथे, हाँ। हाँ, हाँ। कोन गाँव ले आए हे कथा सुने बर? ये कोन गाँव के हे का? मैं बिलासपुर के, कथा सुने रहे, पूछत हँव। कोन गाँव ले आए हे? ये आए हन। इहाँ आए हस कथा सुने बर? हाँ। हाँ।